मन मोर मोहा गे तोर फैशन मा वो, डायलॉग बात करे हेक्टर मा वो, हेक्टर मा। आना बइठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो, आना बइठाहूँ तोला ट्रैक्टर मा ना। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में एक ऐसे गायक हे, जेखर गाना ह काफ़ी धूम मचावत हे, ना केवल छत्तीसगढ़ में बल्कि छत्तीसगढ़ के अलावा अलग-अलग राज्य में जहाँ-जहाँ छत्तीसगढ़ी गीत संगीत के सुनइया हे, वहाँ इंखर मन के गाना ह धमाल मचावत हे। चाहे हम बात करन इंस्टाग्राम रील्स के या फिर अभी बर बिहाव के सीजन चलत हे, जेखर घर भी बर बिहाव होवत हे, ये गाना बजत हे और डीजे मन में भी तो गजब के जो है धमाल मचावत हे ये गाना ह, आना बैठाहूँ तोला ट्रैक्टर में वो। तो संगवारी हो, ये गाना के गायक हमर बीच में हबे, पूरा गोठ बात करबो कि ये गाना जो गाए हे ओमन कहाँ रहिथे, कैसे बनिस ये गाना ला, जो आज पूरा छत्तीसगढ़ ही नहीं अलग-अलग राज्य मन में इंखर मन के गाना ह गूंजत हे। तो आज गोठ बात करथन गायक सुखलाल यादव जी संग और जानथन इंखर बारे में और पूरा इंखर गायकी सफर के बारे में आप मन ला जाने बर मिलही। बिल्कुल बने रहू हमर ये वीडियो में। तो ज़्यादा देर न करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ गायक सुखलाल यादव जी से। यादव जी, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। सबो मन ला, दर्शक मन ला और आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद है, क्योंकि आप इतना दूर से चल के आप लोग जो है इंटरव्यू लेने के लिए आए हैं और दर्शकों मन ला सभी ला जय जोहार है। जी भैया, आप मन के गाना आना बैठाहूँ तोला ट्रैक्टर में वो गजब के चलत हे, पूरा धमाल मचाए हे। अभी बर बिहाव के सीजन हमन ह देखत हन, जितना घर भी जो है बर बिहाव होवत हे, सब घर गाना बजत हे और डीजे मन में तो एकदम। का कहना चाहू, ये कैसे लगत हे आप मन ला, सबले पहले ये बताओ। तो भैया, ये दर्शक मन के सपोर्ट है और ये लोग पसंद किए हुए हैं, इस कारण से जो है ये गाना वायरल होए है और आपके माध्यम से भी पता चलत है हमला कि कहाँ-कहाँ तक ये पहुँच चुके हैं। एखर बारे में पहली हमन ला मालूम नहीं रहिस हे। भैया, आप मन थोड़ा अपन बारे में बताओ, आप मन के जन्म कहाँ के हरे, कब के जन्म होए हे और रहना कहाँ होथे, पढ़ाई लिखाई, ये सब ला बताओ। भैया, मोर नाम है सुखलाल यादव, ग्राम परसा टोला, पोस्ट बिलासपुर, जिला अनूपपुर, मध्य प्रदेश के रहइया हूँ। और रही बात पढ़ाई के भैया, तो मैं ह 10वीं तक पढ़े हूँ, 10वीं में फेल हो गए हूँ। अच्छा। और खेती किसानी के काम है भैया, और एखर अलावा तो अब कुछ है ही नहीं है। अच्छा जी, तो आप मन के जन्म कब के हरे? जन्म भैया मोर सन 2/11/1985 के है भैया। यही गांव में होए जन्म आप मन के? हाँ, यही गांव में होए भैया। जी, तो आप मन गाना गाए के शुरुआत कब से करे हो? वो गाना गाए के शुरुआत लगभग मोर 2005 या 4 बार से शुरू रहिस हे। इससे पहले फिर हम लोग भी गम्मत वम्मत में कई कलाकारों के साथ देखने के रूप से या उनके साथ ले जाते थे, तो मिल जाता था बीच में, तो वही गा लेते थे। जी, तो काखर ला देख के आप मन ला ज़्यादा जो है प्रेरणा मिलिस हे कि महू अब गाना गाते हूँ, महू एक एक्टिंग करते हूँ, कलाकारी लाइन में जाते हूँ करके, कौन ला देखो गाँव के सियान? कलाकार वो जमाना में भैया ज़्यादा में बैतल राम साहू रहिस हे और राम कुमार पोर्ते जी है और आपके भानु रंगीला जी, इन्हीं ला देख देख करके अपन सुन सुन के ट्राई करके फिर हमन स्वयं बनाए ला शुरू करे हन। अच्छा जी, तो आप मन के पहली गीत के रिकॉर्डिंग कब करवा रहे, कौन सा गाना रहिस भैया? भैया, ये 2018 में ही मोर पहला एल्बम है, गीत है, आना बैठाहूँ तोला ट्रैक्टर में वो। अच्छा, पहली रिकॉर्डिंग यही ला करवा हो, ओखर पहले वो नहीं करवा रहे हो? एखर पहली नहीं हो रहिस हे भैया। एखर बाद फिर यही गाना के एक ठो गीत ला लेके फिर मैं एवीएम रायपुर से भी कराया था। अभी तक वो यूट्यूब में डाला ही नहीं है। अब बात हुआ है उससे, वो भी डालूंगा करके बोला था। जी, तो ये गाना ला कहाँ रिकॉर्डिंग करवाए रहो भैया? ये भूपत स्टूडियो खुर्सी मोहरा में हुआ था भैया। ये भूपत स्टूडियो जो है खुर्सी मोहरा में, उस समय ये स्टूडियो भी नया था और आज तो अब बहुत बढ़िया हो गए हैं। और एक स्टूडियो के उद्घाटन के रूप में इसको कराए थे हम लोग। अच्छा जी, 2018 में रिकॉर्डिंग करवा रहे हो, लेकिन अभी 2024 चलत हे, अभी जो 24 में वायरल होइस है नहीं? हाँ भैया, 2024 में वायरल होइस। जी, तो आप मन ला कैसे पता चलिस कि आपके गाना वायरल हो गए, पूरा धमाल मचावत हे, कैसे जाने हो आप मन ह, कौन बताइस हे? अरे, मैं कई क्षेत्र में जाता था, ऐसे ये ट्रैक्टर वाले आ गया, ये ट्रैक्टर वाले आ गए। और कई लोग, छोटे बच्चे भी देख करके मुझे बोलते थे, "आ ना, बैठाहूँ तोला ट्रैक्टर में।" इसके मतलब मैं सोचों, गाना बहुत कैसे फेमस चलत हे, ऐसे करके सोचत रहेंव भैया। एकर बाद आप मन के माध्यम से मोला पता चलिस कि इतना ट्रेंडिंग में चलत हे, इसी बिल्कुल, ट्रेंडिंग में चलत हे। इंस्टाग्राम में हर कोई जो है ये गाना के रील बनात हे, जो मन ह इंस्टाग्राम चलाथे, रील बनाथे ओमन ह। ये गाना के रचना आप मन स्वयं करे हो? हाँ भैया, रचना के गाना हमन स्वयं करे हैं। जी, कैसे टाइप के मन में सोचे हो आप मन ह कि आ ना बैठाहूँ तोला ट्रैक्टर में? आप ट्रक भी बोल सकत रहे हो, फरफटी भी बोल सकत रहे हो, ट्रैक्टर ही काबर चुने हो? ट्रैक्टर में का है भैया, गरीबी के कारण जो है मुरुम उरुम ढोई वोई चलत रहिस हे। लड़की और लड़का मन हम लोग जो है जाके काम वाम करते थे। तो कोनो ला हमन पानी लाए बर बोलन, "आ ना वो बैठ जा ट्रैक्टर में, वो पानी धर के आ जाबे," ऐसे टाइप के। फिर ओला जोड़त जोड़त जो है ये गाना के रूप में ये ले लिस भैया। क्या बात है! आवाज़ पूरा छत्तीसगढ़ ही नहीं, अलग अलग जगह में जो है, मध्य प्रदेश में, उड़ीसा में धमाल मचात हे गाना हा। गाना सुनाते हो भैया आप मन हा? हाँ भैया। मन मोर मोहा गे तोर फैशन मा वो, डायलॉग बात करे हेक्टर मा वो, हेक्टर मा। आ ना बैठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो, आ ना बैठाहूँ तोला ट्रैक्टर मा ना। एथी लड़की गाथे भैया, ओहू ला गा दों का? जी, बिल्कुल गा सकत हो, अभी नहीं है तब। नइ बइठों टूरा तोर ट्रैक्टर मा रे, नइ बइठों टूरा तोर ट्रैक्टर मा रे, मन हा अरझ गे तोर फैशन मा रे, मन हा अरझ गे तोर फैशन मा रे, फैशन मा। आ ना बैठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो, नइ बइठों टूरा तोर ट्रैक्टर मा रे। जब ले तोला देखेंव ता हो गेंव दीवाना, I love you प्यार कर ले अब झन शरमाना। मन हा मोहा गे तोर फैशन मा वो, मन हा मोहा गे तोर फैशन मा वो, डायलॉग बात करे हेक्टर मा वो, हेक्टर मा। आ ना बैठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो, आ ना बैठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो। ऐसे रहिस बहुत सुघर भैया, बहुत सुघर। भैया, आप मन के गांव तो ये मध्य प्रदेश में पड़थे, तो ये तुम्हारे ये क्षेत्र में जो है छत्तीसगढ़ी गीत संगीत के पूरा चलन है? हाँ भैया, छत्तीसगढ़ी सबसे ज़्यादा पहले रामकुमार पोर्ते जी के गीत इधर बहुत ज़्यादा फेमस चलता था उस ज़माने में। आज तो कई एक इतना कलाकार हो गए हैं कि अब पूरा मध्य प्रदेश में भी हो गए हैं अब तो। जी, तो ये तरफ पूरा छत्तीसगढ़ी गीत के ही सुनइया है कह दे? पूरा छत्तीसगढ़ी गीत सुनथे भैया, एथी हिंदी विंदी इतना नहीं चले, भोजपुरी भी नहीं चले। हाँ, हाँ। एखर वजह से पूरा छत्तीसगढ़ी। जी। आप मन के लोक सांस्कृतिक संस्था भी चलत होही भैया? जी भैया। का नाम से चलथे और कब से संचालित करत आत हो, ओकरो बारे में थोड़ा बताओ। मोर प्रोग्राम के नाम है भैया प्रस्तुति लोक कला मंच मोर मया के अमर बेला, ग्राम परसा टोला, गायक सुखलाल यादव के नाम से है। और कार्यक्रम देला भैया मैं 2007 से शुरू करे हूँ। अमरकंटक महाशिवरात्रि मेला से एखर बाद कई क्षेत्रों में गए हैं अपन। जैसे अगल बगल के गांव 50 किलोमीटर, 60 किलोमीटर, 80 किलोमीटर तक बहुत से सफ़र किए हैं कार्यक्रम के बारे में भैया। जी, जी। तो छत्तीसगढ़ भी जाते हो आप मन कार्यक्रम दे बर? अभी तो भैया मैं छत्तीसगढ़ तक नहीं पहुँचा हूँ, पर किसी के साथ में जा कर के जो है मैंने वहाँ गीत गाया हूँ। जी, बिल्कुल भैया। अभी आप मन के गाना बहुत चलत हे, तो बिल्कुल दर्शक मन ह आप मन के कार्यक्रम ला देखना चाहत होही, अगर लगवाना चाहत होही गाँव क्षेत्र में, तो आपके नंबर ला बिल्कुल हमन ह दे देबो, तो बनही नहीं भैया? बन जाही भैया। जी, बिल्कुल। तो आप मन ह फोन करके भैया के कार्यक्रम ला लगवा सकत हो संगवारी हो, मैं नंबर दे दूहूँ। भैया, आप मन ह ये बताते हो, अब तक के आप मन कतेकन गाना गा चुके हो, लिख रहे हो? गाना तो भैया लिखाए है, पर अभी रिलीज नहीं हुए है और अभी आगामी के लिए हम लोग भी विचार किए हुए हैं। हाँ। और वैसे लिखा भी है और मन में गरीबी है भैया, गरीबी के चलते क्या है, अपन लोग अभी रिलीज विलीज नहीं कर पा रहे हैं। इतना जो है गरीबी है भैया, तो अब का बताएं हम लोग, गरीबी के चलते है, नहीं तो अब तक 10-12 कैसेट हमारा भी होता। आर्थिक स्थिति कहीं ना कहीं कमज़ोर है, फिर भी आप मन ह डटे हुए हो, गीत संगीत निकालते हो बेरा बेरा में अपन जैसे भी बन पात हे। अभी ट्रैक्टर वाले गाना के अपार सफलता के बाद अउ का आही अभी? अभी आही भैया हैंडपंप वाली। क्या बात है। भैया, अभी अगले महीना तक सोचत हूँ, क्योंकि अभी थोड़ा सा आर्थिक भी ठीक नहीं है। तो अगले महीना में क्लियर कर लूहूँ। भैया, अपन परिवार के बारे में बताओ, कौन कौन रहिथो अपन अपन परिवार में? मोर परिवार में मोर बाई है भैया, और एक बच्ची है और एक लड़का है। बस, और मैं, चार परिवार हैं। माँ बाप तो बहुत पहले से छोड़ के चले गए हैं। जी। और अपन भाई बहिनी? भाई बहिनी में, भाई मैं अकेला हूँ, बहन मोर पीछे वाले है, ओकरो शादी हो गए है। जी। तो आप मन के गांव के आसपास में बड़े ऐसे गांव कौन सा है, बड़े गांव, शहर? बड़े गांव तो शहर तो एक ठे आसपास में नहीं है भैया, एक ठो मार्केट के नाम से बिलासपुर है। अच्छा। बस हो गई, इधर पंचायत जो है खजुरवार है। खजुरवार बहुत बड़ा बस्ती है, लगभग सात टोला का है। अच्छा, ये बिलासपुर बोलत हो तो तेन ह मध्य प्रदेश वाला है कि छत्तीसगढ़ वाला? बिलासपुर ये मध्य प्रदेश वाला है, बगल में है भैया। अच्छा, अच्छा। वहाँ मार्केट लगत है, आज मार्केट भी है वहाँ के। चलो, बढ़िया, बढ़िया भैया। अउ का कुछ कहना चाहो आप मन के गीत ला जो पसंद करत हे, जो मन रील बनात हे, जो मन डीजे में नाचत हे, ओ मन ला अउ का कहना चाहो आप मन ह? तो जैसे कि संगवारी हो, आप लोग उस गाना को सुनते हैं, जानते हैं, और भैया लोगों के माध्यम से ये गाना को जो है और थोड़ा सा सुपर डुपर हिट इसके बाद और आने वाला है, ट्रैक्टर वाला पार्ट 2, ट्रैक्टर वाला बाबू पार्ट 2। क्या बात है। ये भी उसी हैंडपंप वाली के साथ में ज्वाइंट होके आएगा। अच्छा। तो एहू ला जैसे ट्रैक्टर वाले ला मया दुलार दे हो, ऐसने ओहू ला मया दुलार दे हो। आप मन ला जय जोहार, जय मध्य प्रदेश, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। चलो, बढ़िया भैया, बहुत अच्छा लगिस भैया, आप मन सन मिल के आप मन के बारे में जाने बर मिलिस हे, और आप मन के अवइया गाना भी सुपर डुपर हिट हो, हमर तरफ ले पूरा पूरा शुभकामना है। तो बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, कैसे लगिस भैया सन मिले हो आप मन हा, जरूर कमेंट करके बताओ। आना बैठाहूँ तोला ट्रैक्टर में वो के गायक सुखलाल यादव जी संग आज पूरा गोठ बात करे हन, इखर बारे में जाने हन। और ये मन ह रहिथे मध्य प्रदेश में परसा टोला, अनूपपुर जिला में पड़थे। तो एंजॉय करो इखर मन के गाना ला, ठीक है।